कभी कभी मेरा साउंड क्रॉस हो जाता है, गाना होगा तो गाना होगा लगता ही नहीं। वापस करेंगे भाई सब क्या होया इतने बंदा जिस बंदे का काम है ना वो साथ बनाना कोई नहीं ऐसी मेरी भी दुकान है, मैं खुद दुकानदार बंदा करो से मजदूरी करना ने काम करते चाहिए। मेरी दुकान है बागड़ा शहर होलसेल दुकान किराना की बहुत बड़ी दुकान तो पागल मेरे लगे रात खोल यार भी लाभ देगा हर शहर हो जाएगा एक्शन लाभ देगा कोई एक्शन है मेरी क्या जेडी साहब ने दसिया नहीं बनी ले आओ आ जाओ कैसी नहीं सोच पड़े एक लाख बताइए हमें यार पर है यार तो मोटी होगी बस गाड़ी नहीं रखनी जिम्मे उधर रखी थी मैं रेल भी रखना है अभी ऐसे थोड़ी एक छन मन चबरा का apa lagi लो जी बेच रखो किधर गया लंडन अपने मेरी जान फायदा ही कोई खोलना ना देख लो बेटा कुछ खिला रहे ना सिलेंडर खोल लो अच्छा सिलेंडर खोला तो खोल दे अपनी मेरी ये टेबल ਉੱਥੇ ਨਾ ਰੱਖੋ ਉਹ ਵੀ ਆਪਾਂ ਲਾ ਲਾਂਗੇ ਉਹ ਸਿलेंडर ਬਾਹਰ ਆਣਾ ਹੀ ਹੈ ਨਾ ਉਹ ਸਾਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੈ ਸਾਡੀ ਗੁੱਸੇ ਤੇ ਯਾਰ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਗੁੱਸੇ ਨਹੀਂ ਯਾਰ ਅਸੀਂ ਕਿਸਾ ਤਾਂ ਜੁੜੇ ਦਾ ਟਾਈਮ ਦਿਨਾਂ ਅੰਦਰ ਬਾਹਰ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਯਾਰ ਕੰਮ ਕਰਨ ਆਂਦੇ ਕੰਮ ਕਰਨਾ ਪਹੁੰਚ ਗਿਆ ਕਿਉਂ ਨਾ ਜੀ ਅਸੀਂ ਤੁਹਾਡੇ ਸਾਹਮਣੇ ਰਾਤ ਤੱਕ ਲੱਗੇ ਰਹਿੰਦੇ ਕੋਈ ਮਸਲਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਜਦੋਂ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਆ ਵੀ ਹੁਣੇ ਤਾਂ ਖੁੱਲ ਜਾਣਾ ਯਾਰ ਮੇਰੀ ਗੱਲ ਲੈ ਥੋੜੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਨਾ ਨਹੀਂ ਅਸੀਂ ਅਜੇ ਲੋਡ ਮੈਂ
ਚਾਬੀ ਪਹਿਲੇ ਦੇ ਗਿਆ ਸਾਜੀ ਇਹ ਬੈਠਾ ਨੂੰ ਐਕਚੁਅਲੀ ਕੰਟੈਂਟ ਲੱਗ ਗਿਆ ਨਾ ਸਾਡਾ ਹਾਂ ਚੱਲ ਵੈਰਨ ਤੇ ਕਰ ਲਓ ਅਗਲੇ ਜੀ ਦੇ ਬਾਪਰੀ ਕਰ ਦੋ ਉਹ ਤੇ ਕਿਦਾਂ ਨਹੀਂ काया बलत मत मार लो ले ले आपको भी करा और चले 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 ये मैं देखना होगा बुला लो ऐसे गई किसी गांव के या चैनल आते ना कल आज को थोड़ा झाड़ू ले लो खान करो पानी दे दे रन कर चलो जा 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 गिलास लो और तू थोड़े नेड़े लग रहा है आज ते बोलो आएगा नहीं हो रहा ये भरी ब्रो सीधी हो कर कोई ना कह रहे निकलिया थोड़ी लिया छड़ी लगे तू और करो जी करो जी और करो जी भाजी बस भाजी ग्राउंड फुल कर छड़ो करो Pero tadi meja meja lagi ada apa kemenangan apa छोड़ियो
हल्की जी बस ठीक है फ्रंट गार्ड कर काशिया दे बच थोड़ा जोर कर काके जा ਚੱਕ ਦੇ शिमला अगला शिमला में से चढ़ बस बस ठीक है पहुंच गए शाबाश शाबाश Ara. ਬੈਟਰੀ ਲਾ ਲੈ ना कर ऐसा पे तेरी शॉट मारी नहीं नहीं मैं सही फ्रंट गार्ड मारो ਲਾਈਟ ਬੰਦ ਕੀਤੀ ਹੋਈ ਹੋਵੇ ਜੀ ਉੱਚੂ ਉੱਚੂ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸਾਫ ਕਰਨਾ ਔਰ ਬਫੇਰੇ ਸਾਡਾ ਕੰਮ ਨਹੀਂ ਸੈੱਟ ਚੱਲ ਰਿਹਾ ਲਾਈਟ पे जा थोड़ी सी हेलो और तेरे 300 रुपया लगा के हां बाकी नंबर ना देना